छोड़ दे मन्ने। तू म्हारा चारा बण जा, हम तेरा सहारा बणन ने तैयार सां। बेशरम, थमने शर्म कोनी आंदी? एक विधवा लुगाई से इस तरह बात करते आनी। हाँ, तो फिर मैंने इसा के गलत कर दिया इसमें कि थम मन्ने जीते मारण ने हो रहे हो? तन्ने गलत भी ना करया। ध्यान ते देख, क्यूकर उसका हाथ लगा लगा के बात करे है तू। चल, लिकड़ इस घर ते। माँ, मैं कित जाऊंगी? हमने ना बेरा। हाय माँ, मर गई। बदचलन, कुलछणी, के करके छोड़ेगी? मैं जब भी परहेज करूँ हूँ, मन्ने उनकी याद आ जा है। वे हमेशा अपने कपड़ा के धोरे बैठ के परहेज करवाया करते। हे भगवान, तन्ने क्यों मैं इतनी छोटी सी उम्र में विधवा बना दी? मैंने के बिगाड़ा था तेरा, जो तन्ने इतना बड़ा दुख मेरे कंधे पर लाद दिया? सुण, इन कपड़ा का बढ़िया ढाल प्रेस कर दे, कदे न्यूए फॉर्मेलिटी कर दे। हाय तमन्ना, यो के तरीका है? मेरा तो यो ए तरीका है, तेरे ते जो काम कह्या है वो कर, फालतू बातां पे ध्यान मत ना दे। तू ये कपड़े ल्याके मेरे हाथ में भी दे सके थी, ल्याके साइड में भी धर सके थी। मुंह पे फेंकण का कौन सा मतलब बने है? तेरा मुंह ढक के राखण का ही है, घणी छैल ना है तू, समझी? तू मन्ने कहण लाग री, तन्ने देखण आला की भी टिकट ना कटती। मेरी गेल्या घणा माथा तो मारे ना, अर तन्ने के बेरा मन्ने कौन देखेगा अर कितने देखे हैं। जितने माणस थारे गाम में है ना, उतने ने तो मैं कॉलेज टाइम में प्रपोज कर राखी हूँ। ठीक सै, तू बणी रह हूर की परी, हम तो भूंडे ही ठीक सां। तू भूंडी भूंडी नहीं, तू माणस खाणी भी है। जद्दे तो एक साल के भीतर अपने लोग ने खागी। तमन्ना, और चाहे तू किम्मे बोल ले, गाली दे ले, अपने मन की सारी भड़ास काढ ले, पर ये बोल मत ना बोले, मैं क्यों अपने लोग ने खाऊं थी? वो तो तू जाणे, हमने के बेरा। 10 मिनट के भीतर भीतर मेरे कपड़े प्रेस हो जाने चाहिए, समझी? ऊपर आला ने जबान के दे दी, बस किम्मे भी बोल दो, न्यू तो सोचते ही ना कि सामने आला ने बुरा भी लाग सके है। हे भगवान, तन्ने पहले ही थोड़े दुख दे राखे है के, जो ऊपर ते तन्ने मेरी सासू और ये तमन्ना भी मेरे पर अत्याचार करण खातर छोड़ दी। ये न्यू ही नहीं सोचती कि मैं कौन हूँ और कौन वो था जिसकी मैं विधवा हूँ। इनने तो बोलण का ही नहीं बेरा, जो मुंह में आवे बोल दे है। ए पूनम की बच्ची, कै घंटे लाओगी प्रेस करण में? सारे दिन इन्हां पे बैठी रहेगी के? और भी काम करना है। माँ, करे दिए थे प्रेस, वो तमन्ना और कपड़े देगी प्रेस करण खातर। जो भी है, तावली तावली कर दे। माँ, बस यो एक ए सूट रह रहा है। घेर में भी चालना है मेरी गेल्या, उड़े डांगरां का काम भी निपटाना है। माँ, तमन्ना ने ले जा घेर में, वा ठाली ना है। मन्ने तो एकली ने सारा खाना बनाया, सारे घर का काम करया, अर इब प्रेस करण लाग रही हूँ। हाँ, तेरे खातर तो सब ठाली है, तू ही है जो सारा संसार ने चला रही है। अरे या ना जावे घेर में, इसते मन्ने कोई और काम दे रख्या है। ले मेरे कपड़े दे, कर दी ना प्रेस इनके? हाँ, कर दी। ले। ए मेंटल, यो के कर दिया? के हो गया ये? देख ए माँ, सारा सूट जला दिया। और फिर या न्यू कहेगी, मन्ने जलील करो हो, मेरे पे गुस्सा करो हो। हे बेटी, इसने तो नाश मार दिया इतने महंगे सूट का। रुक, तन्ने तो मैं बताऊंगी। न्यू ना मानना या। फिर न्यू कहेगी, मारे है मेरे, मार खान के काम तो तू करे है। गलती तै हो गया तमन्ना, मन्ने जानबूझ के ना करया। फिर या के न्यू कहवै है, जानबूझ के करया है। माँ, तू भी। के मैं भी? कर दिया ना नुकसान बेचारी का। माँ, यो मेरा बहुत महंगा सूट था और मेरा फेवरेट भी था। या जानबूझ के दुखी करे है मन्ने। क्यों पाछे लाग रही है तू तमन्ना के? माँ, पाछले हफ्ते इसने मेरी सिलाई मशीन भी खराब कर दी थी, वो भी जाके 1000 रुपया में ठीक हुई थी। बेरा ना मनहूस कित तै पल्ले पड़गी म्हारे। पहले तो मेरे छोरे नै खागी, अर इब आड़ै बैठी बैठी म्हारे ढूंढ नै खाण लाग रही है। माँ, तम क्यों मेरे आदमी की हत्यारी मन्नै घोषित करे बैठे हो? भला मेरे हाथ में कुछ होता तो मैं के उन्नै मरण देती? तेरी आंख्यां स्यामी मरया है ना, तन्नै के यमराज के हाथ पकड़ लिए थे? माँ, इसनै कहो, मेरा नुकसान पूरा कर देगी। अर हाँ, यो सूट तन्नै जलाया है ना, तमन्ना नै इस सूट के रुपये तू देवेगी। माँ जी, मेरे धोरै रुपये कित तै आवै थे? मैं के किते नौकरी करूँ हूँ? मन्नै कुछ ना बेरा, चाहे अपणे पीहर आळां पै ले, चाहे किते दिहाड़ी मजदूरी कर, पर मन्नै मेरे रपिये चाहिए। मेरी बात कान खोल के सुण ले, ऑप्शन ना है यो, मेरे रपिये देणे पड़ेंगे, ना तो तेरे झूंटले पाड़ के तेरे हाथ में दे दूंगी, समझी? चाल इबे, खड़ी हो ले, आड़े बैठी रहेगी के सारे दिन? घेर का काम भी करना है। खड़ी हो ले, का उठण नै जी ना करता। सही फंसी आज या। 1000 रुपया का सूट सै, 2500 रुपये लूंगी इस पे। अरे जनक बेटा, हाँ। भतेरा काट लिया, दो तीन भरोटी मैं काट आया परा नै। दो भरोटी मन्नै काट दी, दो 11 और भर दूँ बाबू, हो जाएंगे, काम चाल जाएगा अपना। ठीक सै, तो मैं न्यू करूँ सूं, इन्नै पल्ली में बांध लियो सूं इतने। हाँ बाबू, बांध ले, फिर ले मैं ठा ल्याऊंगा। ठीक सै, न्यू करिए, ये मन्नै उठा दे और वह तू उठा लिए भाई। ना बाबू, तन्नै घणा बोझ ना ठाणा, पहले डॉक्टर नै मना कर राखी है। अरे डॉक्टर नै कब मना कर दी? मन्नै तो बेरा ए कोनी। बाबू, तेरे गोड्डां में दर्द रहवै है, तेरे याद भी कोनी के? अरे हाँ भाई, याद तो सै, अर ना भी याद रहे तो ये गोड्डे दूसरे तीसरे दिन याद दिवा दे सैं। बाबू, जब आपां गोड्डां की दवाई लेण गया था डॉक्टर के, तो उन्नै घणा बोझ ठाण की मना करी थी, तू भूल गया के? हाँ भाई, या बात तो मेरे याद ए ना रही। पर बाबू, या बात मेरे याद सै, मैं ना भूल्या हूँ। ठीक सै तो भाई, आगे तै इस बात का ध्यान रखूंगा। ठीक सै तो बाबू, इब चालो थम घर नै, मैं ठा ल्याऊंगा ये भरोटे। अच्छा भाई। भाई, बुढ़ापा के मैं या भूल आली बीमारी और लाग जा सै। अर मेरा इस उम्र में यो हाल सै, तो मेरी माँ तो मेरे तै घणी ही ठीक सै। वा एक बात की रट लगा ले सै ना, उस बात नै जितने ना पूरी कर लेगी, इतने पैंडा ही ना छोड़े। अर मैं डॉक्टर का बतायोड़ा परहेज भूल गया। चलो भाई, राम जी जिसा दिन काटेगा उसे काट लेंगे। जय श्री राम। हे भगवान, बुढ़ापा तो किसे नै दिखावै ना। आदमी जब भी गात तै लाचार हो ना, स्वर्ग का द्वार दिखा देणा चाहिए राम नै। कम तै कम न्यू दुखी होके तो कोनी मरणा पड़ै। मरणा तो सै सबनै, पर झटका तै ठा ले ना तो न्यू दुखी कोनी होणा पड़ै। लागै है बरंडा में छाया आगी, बाहर घलवा ल्यूँ खाट। इस गुफा में पड़ी पड़ी तंग हो ल्यू हूँ। जनक, ए तमन्ना, तमन्ना ए। लागै इस बुढ़िया की आँख खुलगी। सोई रहवै जब तक तो घर में है शांति, अर उठ्या बाद में चीख पुकार मचा दे है। ए बहू, ए कोसी सुणै है के? पूनम ए। जब तक इसके धोरै कोई पूछ ना ले ना, इतना या नू ही चिल्लाती रहेगी। लागै मन्नै ही जाणा पड़ेगा, और तो कोई सै कोन्या घर में। ए अंगूरी, तमन्ना, ए पूनम, ए सुण ले कोई सी तो मेरी। हाँ दादी, के कहो थी? हाय, बहुत तावली आई, कानां के पर्दे ठीक सै के ना थारे? दादी, तू नू दिमाग खराब तो करै मतना, काम बोल के है। हे भगवान, तू देखण लाग रहा है ना आजकल आली बहुआं नै, क्यूकर बोलै है, बोलण का भी सहूर कोनी। इस तरह बोलै जणू ताते तवे पर तै उठ के आई है। दादी, कुछ कहणा है तो बोल, ना फेर मैं जाऊं। नू करे, या मेरी खाट ठा के ना अर बरामदा में घाल दे, थोड़ी बाहर की हवा लाग जाएगी गात के। बुढ़िया, यमराज तेरी चौखट पे खड़्या है अर तन्ने बाहर की हवा भावै है। ए सुणी कोनी के? दोबारा बोलूं? हाँ सुणगी, खड़ी हो, ल्या तन्ने अर तेरी खाट ने बाहर गेर के आऊं। आराम तै ले जी बेटी। या कोई कांच की है जो टूट फूट जावेगी? हट ले इबे। ले बुढ़िया, बैठ जा चुपचाप, अर इब और तंग ना करिए। ए, तंग करण नै के बेटी तेरे चुटकी भर दी मन्ने? हे भगवान, म्हारा ही जमाना ठीक था, कम तै कम माणस नै माणस चाह्या तो करता। राम जी महाराज सबका भला करिए। जय श्री राम। ओ हो हो। माँ, मैंने गोबर की हेल भर ली, एक बार हाथ लगवाइयो। मैं बूढ़ी लुगाई, इतने हेल ठाण खातर मेरी मदद चाहिए? ओड कोड जवान बहू आप ठा के गेर आवै हेल नै। माँ, मेरे में ना है इतनी जान। जब मैं तेरी उम्र की थी ना, 10-10 म्हैसां का गोबर एकली गेर आया करती, अर उस टाइम तो गोबर भी गाम की सीम तै बाहर गेरया करते। तेरे पै के छोटी ही हेल ठा के 10 डंग ना चाल्या जाता? माँ, वार होण लाग रही है, ठवा दो ना। मेरे पै ना उठै, गाल में तै बुला ले किसे नै, ठुआ देगा तन्नै। ठीक सै माँ। संदीप, ओ संदीप। हाँ जी। आइए एक बार। वो एक गोबर की हेल ठवाइयो। चलो। इस मनुष्य नै यो ही पाया के? ताई, तू अड़ै ही थी? हाँ, और मैं कित जाऊं थी? ना, भाभी नै हेल ठवाण खातर बुलाया ना, तो मैं सोच्या भाभी कल्ली होगी। तू तो इसनै एकली नै मिलण के बहाने टोहे जा है। और बता ताई, सब ठीक है? तू जा रे भाई, सब ठीक है म्हारै तो। ठीक है ताई, मैं तो जाऊं ही था। ओए बेशरम, कुलछणी, तन्नै यो ही पाया हेल ठवाण नै? क्यों माँ, संदीप ए तो था, इसमें के खराबी है? खराबी ना होती तो तेरे घर के रिश्ता इसकी गेले करें थे, उसकी टाल ना होती। आज तू मेरे बेटे की नहीं, इसकी विधवा होणी थी। माँ, के बोलो हो? बोलण तै पहले थोड़ा शब्दां नै तोल तो लिया करो। हाँ, इब तेरे खातर गल में ताखड़ी लटका के चालूं। माँ, कम तै कम एड़े तो मेरा पेंडा छोड़ दो। आंदे जांदे लोग देखेंगे तो के कहेंगे? लोगां की परवाह तन्नै होगी, मन्नै ना है। मन्नै जो कहणा है, करणा है, वो हजार आदमियां में भी कह दूंगी अर कर दूंगी। माँ जी, मैं भी इंसान हूँ, मेरे अंदर भी दिल है, मन्नै भी अच्छा बुरा कुछ तो फील होता होगा। थम बिना सोचे समझे कुछ भी बोल दो हो। तन्नै चाहे कितना ही मार ल्यो, पीट ल्यो, जुबान पे लगाम फेर भी नहीं लागणी। माँ, छोड़ दे मन्नै, क्यों मारै है? मारे बिना मानती तो कोई ना तू, मानती तो कोई ना। मैं तो पहले ही मरी पड़ी हूँ, और क्यों मारै है मन्नै? तू कित मरै थी? तू तो हम सब नै मार के मरेगी। माँ! अरे माँ, मर गई। रोए जा कुलछणी अपणे कर्मां नै, अर दिखा दे सारे गाम नै अपणे तमाशे। तेरै तो शर्म है नी, म्हारी बेइज्जती करवाण पै तुली रहै है। हे भगवान, मैं बस दर्द देण खातर जिंदा राख राखी हूँ के? इस तै बढ़िया तो मन्नै भी ठा ले, मेरा भी इस निर्दयी दुनिया तै पेंडा छूट जाएगा और मेरी सासू अर तमन्ना के भी खीसा घल जाएगा। माँ, ठीक ठाक सै के? आज भी कित तै देह दुखै सै माँ? अरे भाई, इस उम्र में तो जड़ै हाथ लगाओ ना, ओड़े दर्द पाओगा, बूढ़े हाड होगे। भाई माँ, के करां इब? माणस के तो किमे हाथ में सै कोनी आ चीज। बुढ़ापा चीज इसी बणाई सै परमात्मा नै। सही कहवै भाई, मन्नै न्यू बता, तू कित था पूरे दिन का, इब दिख्या है? माँ, मैं तो जनक के गैल खेत में जा रह्या था। पहले तो हांड फिर के ग्वार बाजरा देख्या, ठीक ठाक जाम रह्या सी इब्बे तो, अर फिर उसकी ज्वार की भरोटी करवाण लाग गया। मेरा पोता नहीं आया, वो खेत में रह गया के? माँ, आ तो लिया खेत मां तै, वो नोहरा मां जा रह्या दूध काढण खातर, वा भैंस उसे की हाथळ हो रही सै। हाँ भाई कृष्ण, या अंगूरी पहला दूध धार का तो कर लिया करदी, इब जमा काम चोरी करण लाग गी। कितना काम हो जाए छोरे नै एकले नै, थोड़ा बहुत सारा कोनी लगा दे या? माँ, वा न्यू कह सै, मेरे तै दूध ना लिकड़ै, मेरा गुट्ठा दुखण लाग ज्या सै। हाँ भाई, वा सेर पक्का नाज खा ले, दूध पी ले, घी खा ले, जब उसका घेटुआ में ना आ जाए, ना मुंह ना दांत, किमे दुखै कोनी। माँ, खाती हाणी तो किसे की किमे ना दुखै, अर काम करती हाणी जोर पड़ै सै। सही कहो है भाई, बुरा ना मानिए, एक बात कहूँ, या अंगूरी ठीक लुगाई ना है, बेशक तो तेरी बहू हो। क्यों माँ, तन्नै इसा के देख लिया? या एक तो दोनों बहुआं में भेदभाव करे, घर की दो फाड़ करण हो रही सै, बता दूँ तेरे तै। माँ, इब के करां? समझा तो मन्नै भी घणी बर ली, पर मानै तो कोनी। बेटा, या लट्ठां की खुराक मांग रही सै। तेरा बाबू सही कहा करदा कि हर्या ढांडी अर उत लुगाई, लठ खाए बिना डटै ए कोनी नी। माँ, इब मैं के करूँ? जब वा इस उम्र में ना समझे, तो फिर कद समझेगी? हाँ रे, या उस विधवा बहू के सर पर चढ़ी रह लठ लिए, इसनै शर्म ना आती? एक तो उसकै राम की मार पड़ रही है ऊपर, ऊपर तै ये दुखी करे। इसनै न्यू सोचना चाहिए, कम तै कम हम तो दुखी ना करां। जिस दिन मेरे डोगे तले आगी ना, उस दिन मैं समझाऊंगी इसनै। कोई ना माँ, तू क्यों चिंता करे सै? किसे कै समझाण तै कोई ना समझे। जिस दिन ठोकर लागे सै ना, उस दिन माणस अपणा आप समझ जाए सै। भाई कृष्ण, यो घर बहुत मेहनत अर घणे दिनां पाछै पटड़ी पै आया है। इसनै उजड़दा क्यूकर देख ल्यूं रे? इसनै तो कुछ करके नहीं देख्या, पर मेरी तो भी इसनै कमाई लाग रही इस घर में। हाँ माँ, या बात तो तेरी कती ठीक सै। बेटा, इसनै तो सदा ही काम चोरी करी है, कदे फली फोड़ी कोनी, बस खाया सै अर फर्राटे मार के सोई सै। कोई ना माँ, छोड़ तू, तू क्यों चिंता में पड़े सै? तन्नै किसे चीज की जरूरत हो तो बता। अरे, मांगूंगी तो मिल जाएगा? किसी बात करे सै माँ, एक बार मुंह तै बोल तो सरी, ल्या दूंगा, तन्नै के चाहिए बता। भाई, मन्नै तो हटके जवानी चाहिए, ल्या दे। माँ, तू भी सीरियस बात करती करती जब मजाक पै आ जा सै। चल छोड़, ना ही मिले तो क्यों एड़े मारां भाई, जवानी के मिलण की चीज सै। के बात होगी भाभी, लंगड़ावै क्यों है? वो देवर, बिटोड़ा में गई थी गोबर की हेल गेरण, पैर रिपट गया, पड़ गई मैं। तेरे भी भाभी चोट पर चोट लग ही जा। के करूँ देवर, जो नसीब में लिख्या है उसनै कौन मिटा सके है, वो तो होके ही रहेगा। ध्यान रखा कर भाभी अपना। जो सबका ध्यान रखे है, मेरा तो वो भी ध्यान ना रखता। भाभी, तू न्यू कर, ये डांगरां आला काम तो मैं आप कर ल्यूंगा, तू घर नै जाके इसे किमे दवाई पाणी लगा ले। मेरे जख्मां की दवाई के किसे धोरै है जनक? भाभी, तू भी जमा पागल हो जा। के करूँ देवर, तेरे भाई के जायां पाछै किसे भी छोटी सी बात पर रोणा आ जा है, मैं ना रोक पाती खुद नै। भाभी, तू न्यू कर, या परात मन्नै दे, अर जा तू घर नै जा, आराम कर ले, अर दवाई लगा ले इसकै। ठीक सै देवर। जा। हो लिए जी तैयार? हाँ, बस हो लिया। अच्छा सुनो, अब बाजार तो जाओ ही हो, मेरे खातर बढ़िया सा हैंडबैग ले आइयो। अरे ओ बावली, ये लुगाई आला आइटम अपणा खुद लेके आइए, मन्नै को बेरा ना, को मेरा समझ में आव नहीं है। अच्छा, ब्याह भी तो लुगाई तै ही हुआ है, इब उसकी मांग तो पूरी करनी पड़ेगी। मैं तन्नै पीसे दे दूंगा, अपने आप ले दुकान पर तै जाके। ठीक सै, ल्याओ फिर पैसे दे दो। हाँ, पीसे ले ले, बता कितने देने हैं? 2-3 हजार तो दे ही दो। हैं? इतना महंगा होगा यो छोटा सा बैग? महंगे तो इस तै भी घणे ही आवे हैं, मैं तो फिर भी सस्ता ल्याऊंगी। अच्छा। और के? ले तो पकड़ ये 3000। भाभी, तेरे खातर भी किमे लेणा है के? बाजार जाऊं हूँ मैं। ना देवर, मन्ने तो कुछ ना चाहिए। तू मन्ने तो फट देसी ना नाट गया, इसने क्यों पूछा है? अरे ओ पागल, मैं खाण की चीजें ही पूछू हूँ, जब भाभी का मन करता होगा तो ल्या दूंगा किमे। तू क्यों ल्या देगा? पर तो और कौन ल्या के देगा? कौन है इसका इस घर में? हम तो हाँ। खुद की लुगाई की तो कदर भी कोन्या, आया बड़ा भाभी आला। बता भाभी, के लेणा है तेरे खातर? देवर, खाण पीण का तो मन्ने किम्मे ना चाहिए, बस मेरी चप्पल टूटण नै हो रही है, वे ल्याणी है मन्ने नई। कै रुपये की आवेंगी? देवर, 400-500 में काम चल जाएगा। ले भाभी, ये 1000 रुपये पकड़ और ले आइए। देवर, इतना का मैं के करूंगी? भाभी, 200-400 फालतू ही होने चाहिए, और फिर भी रसोई के कई सामान आवे हैं, और तन्ने तो जरूरत पड़ती ही रहे है। ले। ठीक सै देवर। ठीक सै भाभी, ये मैं जाऊँ हूँ। देवरा। तमन्ना, के है यो सब? तू नू मत ना भूले, तने मेरा 2500 रुपया वाला सूट फूक राख्या है, वो नुकसान भी तो पूरा करना पड़ेगा। ए तमन्ना, वे रुपये तू फेर कदे ले लिए, ये तो मैंने एक जोड़ी चप्पल ल्याण खातर लिए हैं। फेर कब लेऊंगी? फेर तो फेर ही रवे है, आज मौका मिला है तो क्यों छोड़ूं? तमन्ना, अगले महीने में मन्ने विधवा पिलसण मिलेगी, जब दे दूंगी तन्ने। अच्छा, तू मन्ने फंसवा दे। विधवा पिलसण ल्या के तो तू तेरे देवर ते दिया करे, और उन मां ते मन्ने दे देगी तो कम हो जाएंगे। फिर के जवाब देवेगी? तू तो मेरा नाम लगा देगी, फंस तो मैं गई। तमन्ना, मैं दे दूंगी, ये रुपये दे दे तू मेरे तै, एक जोड़ी चप्पल ल्या के, जो बचेंगे वे तो ही ले लिए। मन्ने ना बेरा, मेरे हाथ में एक बार आगे तो आगे। तो इब का कै किल्ले और फालतू लिए इस ठेके ने? बस 4 ए किल्ले लिया सी और फालतू तो, बाकी तो पिछली साल आले सारे सै। जनक है, ताऊ। संदीप है, आ जा भाई। यो के लेण आया अपने? अरे कोई काम लगा है इसके जुम्मे। और ताई, ठीक सै? के और ताई? आवे जब भाई और ताई, और ताई। किम और किम काम सै के ना तने? स्याणी हाल चाल तो पूछे सै, तू न्यू क्यां नू कड़ री सै? ताऊ, मेरी ताई ने सारी हाण अंगारे खुआई रखोगे, जब भी आऊं ताती हुई पावे है। अरे भाई, इसकी मूड की बात सै। तू और सुणा, चाय बणवा दूं? ना ताऊ, चाह नै तो किम्मे ना हो रहा। अरे हो क्यों ना रहा भाई, कितने दिन में आया तू? एक एक चाय का कप तो बनाए सै। स्याणी, कोई सी बोड़िया ने बोल दे, चाय बना दे। ठीक सै, बनवाऊं सूं। तमन्ना ए, ए तमन्ना बेटी। हाँ माँ। ए बेटी, न्यू करे, दो तीन कूपी चाय की बना दे। ठीक सै माँ, बनाऊँ। और सुणे, चा तू ही लेके आइए। क्यों माँ? ये देखे ने, वो संदीप आ रहा सै, और कदे वो पूनम आ जाए इसके स्यामी। ठीक सै माँ, समझ गई। संदीप बेटा, यो अपना लाइट वाला कनेक्शन कितने एक दिन में हो जाएगा? ताऊ, जाके बात करूंगा, उसके बाद बेरा पाटेगा कै दिन लागेंगे। भाई न्यू कह दिए, अपना घर का ही काम सै। ताऊ चिंता ना कर, अपनी जाण में किमी कमी ना छोड़ूं मैं। देखां भाई, हो जाए यो तावला सा। लो जी चाय। ल्यो, थारी चाय भी बन के आगी, पी ल्यो। अरे क्यां की बाट देखे संदीप, पी ले चा। ताई ताती है इब्बे। ताती सै? ले मन्ने दे, फूक मार के दूं। ना ना ताई, यो काम तो मैं आप कर लूंगा, तन्ने क्यां तै कष्ट देना। अरे तू फूकेगी के इसका मुंह नै? यो अपने हिसाब तै आप पी लेगा। तू भी हर माणस नै अपने हिसाब तै चलाने की कोशिश रखिए जा। दादी उठ, खड़ी हो, हिम्मत कर थोड़ी सी, रोटी खा ले। ए बेटी, ठीक सै है तू? हाँ दादी, ठीक सूं मैं। हाय, वा छोटनी बहू अर वा अंगूरी तने ज्यादा तंग तो नहीं करे है? दादी, तू क्यों चिंता करे है? तू रोटी खा ले, सीळी हो जाएगी, गर्मा गर्म बना के ल्याई हूँ मैं। ए, खा ल्यूंगी बेटी रोटी तो मैं। मन्ने बेरा है बेटी तेरे गेल के बण रही है। तू न्यू कर, उसनै अंगूरी नै उरे बुला, मैं करड़ी करके कह दूंगी। ना दादी, तू छोड़े ना उनने, पड़ी रहण दे जिसी भी है। बेटी, बूढ़ी जरूर होगी, पर इतनी कमजोर कोनी मैं जो मेरै धक्का मार देवा। उसने तो डोगा तळै ले ही लूंगी। दादी, क्यूँ कलेश करणा घर में? फेर भी मेरे साथ साथ तेरे पाछे और लाग लेगी। फेर बेटी, मैं के डरूँ हूँ उनतै? अर मैं तो न्यू कहूँ, तेरे गेली कलेश करे ना, तू भी मेरे धोरै आ जाया कर। ठीक सै दादी, इब रोटी खा लो। ए बेटी पूनम, न्यू करिए, एक गुड़ की डली और ल्या दे छोटी सी। ठीक सै दादी, ल्याऊँ हूँ। अरे संदीप। हाँ भाई। वो कै दिन में टिक जाएगी म्हारा बिजली वाली टंकी खेत में? भाई, मेरे हिसाब तै 10-12 दिन में हो जाणा चाहिए। चलो बढ़िया है भाई, तेरी वजह तै तावळे ही काम हो जाएगा म्हारा। हाँ, बढ़िया है भाई। और वो दूसरा काम है? दूसरा कौन सा काम भाई? मेरे तै तो एक काम की कही थी तन्ने। अरे भाई, मन्ने तो एक काम की कही थी, मैं तो तेरे आले काम की पूछूं हूँ। मेरा कौन सा काम भाई? अरे तेरे ब्याह आला। भाई, ब्याह शादी होणा अपणे हाथ में तो है नहीं, जब भगवान चाहोगा तो हो जाएगा। भाई देख, के तो तेरा भाभी गैल रिश्ता होया था, अर इब किते बात ना बन रही। भाई, सब नै माँ बाप चाहिए, कुणबा चाहिए, मन्ने देख के कोई रिश्ता ही ना कर रहा। मेरे अनाथ होण का बेरा पाटते ही लोग नू उठ के भाजैं हैं, जणा अनाथ होणा इस दुनिया का सबतै बड़ा अपराध है। बेरा ना भाई, लोगां के के हो रहा है। आच्छी प्रॉपर्टी दिख जा, उसका रिश्ता कर दे हैं। कोई सरकारी नौकरी ला रहा है, उसका रिश्ता कर दे हैं। बालक के संस्कार आज के दिन कोई देखता ही ना। समझ में ना आ रहा भाई, दुनिया में के चाल रहा है। अरे कोई ना भाई, भगवान एक दिन तेरी भी सुनेगा। देखो भाई, भगवान ने के सोच रखी है मेरे बारे में। अरे घणा ना सोच्या कर, एक दिन सुनेगा तेरी जरूर। चल इब। अरे अटेली, कब चालां, नू बता। शाम नै चाल पड़ांगे भाई। शाम नै ना भाई, सुबह चालिए, मन्ने काम सै शाम नै तो। अरे भाई, या तो वा ए विधवा सै ना, जिसके चर्चे पूरे गाम में हैं। हाँ भाई, सै तो वा ए, नई नई विधवा हुई है या, ज्यां करके पूरे गाम में मशहूर है। भाई, चीज तो गजब की है, पर भगवान ने गलत करया इसके साथ। गलत के करे है यार? आपां रहे इसने सहारा देण ने। भाई, किसे ने सच कही सै, फूल हमेशा कीचड़ में ही खिल्या करें। फूल? कित सै फूल? कित सै कीचड़? अरे ना समझ्या के मेरी बात? ना। अरे मैं इस विधवा ने तो फूल कहूँ सूं, अर इन बिटोड़ां ने कीचड़। तेरा भी ना बेरा भाई, किस कवि का झूठा खा के आ रहा है तू? इब तो आगी ना समझ में? हाँ भाई, आगी। तो चाल इब, इन आँख्यां तै दूर दूर तक खड़ा ना देख्या जावे। ये आँख धोरे सी जाके इस परी के दर्शन करना चाहवे है। चाल भाई, हम तो भाई के साथ ही हाँ। रे मखा, इस गोबर में क्यों दुखी होण लाग रही सै? थम के चाहो थम? वो तो तन्ने बेरा सै, हम के चाहवां सां। हम बस यो चाहवां हाँ कि तू म्हारी बात मान ले, इसते फालतू कुछ ना चाहवां हम। थम चले जाओ आड़े ते, नहीं मैं रोला घाल दूंगी। तू नू कर, रोला ही घाल ले, हम भी देखांगा तन्ने कौन सा अवतार बचाण आवेगा। थारी या बात अच्छी कोना। एकली विधवा लुगाई ने देख के थम मेरी गेले बदतमीजी करण लाग रे। एकली विधवा लुगाई ना, एकली जवान विधवा लुगाई ने देख के जी ललचा रहा सै म्हारा। अर मन ने घणा ललचा के राखणा ठीक ना है। पूरा विश्वास सै हमने, जो म्हारा मन चाहवे है, वा कर दे बस। मैं सही कहूँ थारे तै, चले जाओ आड़े ते, नहीं तो ईंट मार के सर ना फोड़ दूंगी थारां ने। रे बावली, ना हमने किसे का डर, ना किसे की परवाह। हम अपनी मस्ती में रहणिये बालक सां। हमारी बात मान लेगी तो फायदे में रहेगी। कुत्ते कमीने, छोड़ मन्ने। देख, तन्ने सहारे की जरूरत सै और हमने चारे की। छोड़ दे मन्ने। तू म्हारा चारा बन जा, हम तेरा सहारा बनने तैयार सां। बेशरम, थमने शर्म कोनी आंदी? एक विधवा लुगाई से इस तरह बात करते आनी। लिहाज, शर्म और तमीज हम सारी त्यागे बैठे हाँ, मैडम जी। म्हारी बात मानने से? ना मानू। अमित, पकड़ रे इसने। अरे मार गी रे। भाई, तू ठीक से? अरे मैं तो ठीक सूं, तू भाज के उसने पकड़, वा गाम ना पकड़नी चाहिए। आग पकड़। के बात होगी भाभी, क्यों भागण लाग रही है? संदीप, ये थारे गांव के दो डिफाल्टर अनूप और अमित मेरी गेल्या बदतमीजी करे थे, उनसे पीछा छुड़वा के भाज के आई हूँ मैं। भाभी, तू मेरे गेल्या बाइक पे बैठ, मैं तन्नै घरां छोड़ दूंगा। हाँ। जल्दी कर। चल, चल संदीप, तावली चल। रे अमित, यो कौन था जो हीरो की ढाल एंट्री लेके हीरोइन ने म्हारे तै बचा ले गया? भाई, यो इनका पड़ोसी संदीप सै। ओहो, इसने तो भाई या बचाणी थी, इनका पुराना याराना जो सै। हाँ भाई, या बात तो सही। पहली या इसके ही ब्याही जाणी थी, पर इसके घर आळां ने रिश्ता कैंसिल कर दिया। अरे कुछ भी हो, पर संदीप के दिल में इस खातर वो तो है। प्यार? अरे ना वो। तो के भाई? अरे वो सॉफ्ट सॉफ्ट सा, सॉफ्ट कॉर्नर। हाँ, सॉफ्ट कॉर्नर तो होगा। चाल फिर, आज तो अपनी किस्मत में कोन्या था शिकार, फिर कदे मौका मिलेगा। भाई, आज तो एक बोतल पीणी पड़ेगी, वैसे भी घूंट का टाइम हो रहा है। चाल तो फिर। ले उतर भाभी। धन्यवाद संदीप, जे आज तू टेम पे ना आता तो बेरा ना के का के हो जाता मेरी गेल्या। कोई बात ना भाभी, जा तू भीतर। या विधवा कुलछणी संदीप गेल्या कित जा रही थी? आज फंसी है सुसरी। माँ, ए माँ, तावली बाहर नै आ। ए तमन्ना, के हो गया? क्यों रुक्का पुकार करण लाग रही है? माँ, आज या किमे न किमे कांड करके आई है, तन्नै बेरा है? तमन्ना, के बोले है तू? सही बोलूं हूँ। ए बेटी, मन्नै भी बता, इसने के कारनामा करया सै? माँ, आज या संदीप गेल्या बाइक पे बैठ के आई है अर बेशरम की जात देख, कती बाहर ना आगे उतरी है। माँ, इसकै कोई ना कोई गलतफहमी हुई है। बेशरम, बेहया, किते तो टिक जा, पहले तो मेरे बेटे ने खागी और ईब इस घर की इज्जत कै लाग रही सै। बता, कित काला मुंह करवा के आई सै? माँ, मन्नै कुछ गलत ना करया, सच कहूँ हूँ मैं। हाँ, गलत ना करया, मन्नै अपणी आंख्यां तै देख्या है, आंधी ना हूँ मैं। ना तमन्ना, ऐसा कुछ ना है जिसा थम सोच रहे हो। ईब भी जबान लगावै सै, न्यू कोनी नीची नाड़ कर ले। माँ, इसने ले ले गोड़ियां तले, ना न्यू ही बेइज्जती करवाओगी गाँव राम में। माँ, ना, ना, ना। के माँ, के माँ? माँ। ए, के करवा रही हो? मारोगे के इस बहू ने? छोड़ो। बुडंगड़े, तेरे तै निचली खाटली में ना पड़्या रह जा, जै उरै लाग गया ना एक धक्का, तो सांस छोड़ जाएगी। माँ, इन दोनों ने अपना सर होके मरना है। ए, फालतू ना बोलो, ना डोगा दिखे, ना सेम दे दूंगी दोनों के। बुढ़िया, तेरा यमराज तो चौखट पे खड़्या सै, और तू म्हारे तै मुकाबला करण की सोच रही है। इस बहू के सिर पर चढ़ गई मारण खातर थम दोनों जणी। पहले इसकी बात तो सुण ल्यो। दादी, बात तो किसी ने सुणनी ही ना रहवै, बस सबने अपना छो मेरे पे तारणा रहवै है। के बताओगी या? बताओ तो जब गी ना, जब इसके धोरै कुछ बतावण नै होगा। के घंटा बतावेगी, सौ चूहा खा के बिल्ली सफाई देती अच्छी ना लागे। ए बेटी, इन्हें भौंकण दे, तू मन्नै बता के बात सै। ले, सुन ली सच्चाई। इब न्यू बताओ, इसमें इसकी के गलती सै? इब हमने के बेरा, या सच बोल रहा सै कि झूठ बोल रहा सै? इसने तो बस संदीप दिख जाओ, इसकी तो लार पड़न लाग जा है। इसके धोरै हर जगह वो संदीप क्यों पावै सै? माँ, बात तो वाए है, हम जाणां हां इसके मन की। काश उस टाइम के ऊपर इसका रिश्ता उससे के साथ हो जाता, कम तै कम मेरा बेटा तो बच जाता। आज या मेरे बेटे की नहीं, संदीप की विधवा होनी थी। सुन ले दादी, देख ले के बोल बोल रहे है ये। सुनने लाग रही हूँ बेटी मैं तो। हम तेरा किस तरह विश्वास कर ल्यां? के बेरा उस संदीप के चक्कर में तू मेरे बेटे ने खा गई हो। ए अंगूरी, घणी ना बोले, तेरी तो जुबान कै लगाम ए ना रह रही। चुप रह नै बुढ़िया, ना तू भी रोटियां तै जागी। ए जा नै, मैं तेरी रोटियां के भरोसे हूँ? गाम में 40 घर इसे हैं इब भी, जो मेरी सेवा की बाट देखे हैं। इतनी तो इज्जत बना राखी है मन्नै, मैं तेरे की ढाळ लोग्यां नै देख के जळदी कोनी। माँ, चल ले ना, आपां तो अपणो काम करांगा। इन दोनों के डोंडरे सुणन का अपणे धोरै टाइम ना है। दादी, देख ले, कितने मारे हैं इनने मेरे, वो भी बिना गलती के। बेटी, मन्नै बेरा है, तेरी कोई गलती कोनी, बस तेरा माड़ा टेम चल रहा है, और कोई बात कोनी। चल बेटी, आराम कर ले भीतर। भाभी, मेरी लुंगी देखी कितै? हाँ देवर, एक मिनट रुक, इब्बे ले आई। ले। भाभी नू लंगड़ाती क्यूकर चालै? ले देवर, काल धोया था मन्नै, अर सूख्या पाछे संभाल के धर दिया था। भाभी, एक बात बता मन्नै। के देवर? तू लंगड़ाती क्यों चालै है? के हो गया? देवर, ना ए पूछे तो ठीक सै। भाभी, तू तो जमा ढीली हो रही है। इसा लागे जणू तेरे गैल मारपीट करी हो किसी ने। हाँ देवर, किमे तो दुखा के तोड़ेड़ी हूँ, अर किमे माँ अर तमन्ना कै मौका लागते ही मार पिटाई कर दे है मेरी गेल्या। अच्छा भाभी, पर इसा के होया है जो उनने तेरे साथ मार पिटाई कर दी? देवर, कल माँ अर तमन्ना ने घणे मारे मेरे। या तो शुक्र है दादी बीच में आ गई, ना वे दोनों तो मेरी जान लेण पे तुल रही थी। भाभी, तू नू माड़ा मन ना करे, तू मन्ने बस बात बता, बात के हुई है? देवर, काल मैं गितवाड़े में जा रही थी, उड़े गांव के दो लफंडर आ गए, वे मेरी गेल्या बकवास कर रहे थे। मैं उड़े ते बच के भाग आई और रास्ते में मन्ने संदीप मिल गया। वो मन्ने अपनी बाइक पे बिठा के घरां तक छोड़ गया। बस इसे बात का बतंगड़ बना दिया माँ अर तमन्ना ने। हाँ, संदीप तो उस टाइम मेरे धोरे ते आया था भाभी। अर तू नू कद तक अत्याचार सहन करती रहगी? कम ते कम मेरे ते तो बता दिया, किमे बात हो तो। देवर, किस टाइम बताती, रात ने तो तू लेट आया था खेत मां ते, और सवेरे ही मिला है तू मन्ने। ठीक सै भाभी, इब तो मैं खेत में जा आऊँ हूँ, आके फिर बाबू के स्यामी सारां ने बैठा के बात करूँगा। ठीक सै देवर। बेटा, बेटा संदीप। हाँ ताऊ। कित जा के आया सै? ताऊ, किते काम गया था। किते रिश्ता रास्ता की बात चल रही सै के? ना ना ताऊ, किमे और काम गया था मैं तो। भाई, मेरी निगाह में एक छोरी सै, जै तू कहे तो बात चलाऊं? ताऊ, तन्ने जो ठीक लागे वो कर ले, तू फिर भी बड़ा स्याणा है, तू जो करेगा वो ठीक करेगा। भाई, ब्योंत तो उनका बोदा ए सै, पर छोरी सुथरी सै अर पढ़ लिख भी ठीक रही सै। ताऊ, जब ये मेरे घर कुणबे अर माँ बाप के बारे में पूछेंगे, फिर के बताओगा? बेटा, जो सच्चाई सै वा बतावांगा, सच्चाई कै दिन छुपावांगा न्यू? अर जब फिर वे नाट गए तो ताऊ? भाई, नाटेंगा तो नाट जाएंगा, आपां तो कोशिश करांगा, आगे उनकी मर्जी। ताऊ, या एक चीज तो मन्ने सेध रही है। कोई ना बेटा, आपां पूरी कोशिश करके देखांगा। बात करूंगा मैं उनते, देखां के जवाब आवै सै उनका। ठीक सै ताऊ, कर लिए। ठीक सै भाई। बाबू, सारी बात तो मन्ने तेरे ते बता ए दी थी, फिर भी मेरी माँ ने अर चंडाल ने मिलकर भाभी गैल मारपीट करी है। हाँ, तन्ने अपनी सफाई में किमे कहना सै? मैं के कहूँ थी, मन्ने तो जब भी या किमे गलती करती मिलगी ना, तो मैं तो न्यू ही धरूंगी, मैं ना मानूं, फिर चाहे ताम मेरी नाड़ तार लियो। देख लो बाबू, माँ के तेवर बतावै, इन्हें मेरे ते कितनी दिक्कत है। बेटी, तू इनका कितना ही भला कर ले, फिर भी तू इनका आंख में कांकर की ढाल रड़कै है। तू भी बता दे तमन्ना, तन्ने भाभी ते के दिक्कत सै? मन्ने के दिक्कत हो थी? मन्ने तो जो अपनी आंख्यां ते देख्या, वो माँ ते बता दिया। इब माँ का तो थमने बेरा ही है, संदीप का नाम आते ही आग बबूला हो जा है। पूनम इन दोनों तै घणा काम करे है, फिर भी इनने छोह तारण नै या ही पावे है। आए बहू, थमने संदीप ते इसी के दिक्कत सै? अर संदीप ने आज ताईं इसा के कर दिया जो हम इसके ऊपर किसे ढाल का शक करां? हमने के बेरा बाबू, या सब किमे म्हारी आंख्यां आगे थोड़ी करे है। मन्ने एक बात बताओ, इसके धोरै हर जगह यो संदीप क्यों पावै सै? खेत में संदीप, गली में संदीप, बिटोड़ा में संदीप, अर काल घेर में भी संदीप गेल्यां। माँ, तेरी उम्र नै देख के ये तेरे मुंह तै बात अच्छी ना लागती। अर संदीप कोई गैर थोड़ी है, संदीप तो अपणे कुणबे म्ह तै है, सौ जगह काम आवै अपणे। अर यो बिजली का कनेक्शन आला काम भी संदीप की वजह तै होण लाग रह्या सै, ना बिजली आले चक्कर कटा कटा बावळा कर देते। बाबू, इन दोनों का तो संदीप नू खटकै है। मेरा उरे ब्याह होण तै पहल्यां मेरी ब्याह की बात संदीप गेल्यां चाली थी। बस उस्से बात नै लेकै ये मेरे और संदीप के बारे में गलत सोचै हैं। फिर स्याणी, इसमें संदीप की के गलती सै? वो अपनी जगह ठीक सै। इस दुनिया में उसके माँ बाप कोनी, तो या उसके हाथ की बात थोड़ी सै। बाबू, माँ काल नू और बोली, के बेरा संदीप के कारण ही तन्नै मेरा बेटा खा लिया हो। या बात तो बहू नै मेरै आगै ही बोली है, पर इसनै न्यू तो पूछ ले, ये इसी सी बात बोलण की हो सके। ओ चंडाल! माँ रे, रुक क्यों गयो? पहले तो ये अपणे बेटे नै खा गई और ईब अपणे दोनों के बीच में तकरार करवावै सै। चुप हो जा, अपनी जबान नै लगाम दे ले। जनक, बेटा तेरी माँ नै मेरी आंख्यां आगै तै ले जा, ना गुस्सा में बेरा ना के कर बैठूंगा। अरे बेटा, तू ए समझदारी तै काम ले ले। घर तो अपणा उजड़ै है, लोगां नै तमाशे दिखाण में किमे फायदा सै के? कोई ना बाबू, गुस्सा कंट्रोल करो। मन्नै बता दी सै, आज के बाद में बहू नै किमे कह नहीं देऊंगा, कोई सा भी। अर जै तमनै सेध सै ना, तो मन्नै बताओ इब्बे, मैं इसनै इसके पीहर छोड़ आऊंगा, फिर इसके पीहर आले जाणै अर या जाणै। बाबू, मैं अपणे पीहर तो नू ना जाणा चाहूँ। मैं अपणे माँ बाबू पे बोझ ना बणना चाहती। अर आजकल लोगां का भरोसा भी कोनी, सौ ढाल की बात करै हैं लोग भी। कोई बात ना बेटी, यो घर भी तेरा है, तेरा भी आड़ै पूरा हक सै। पर तेरी किस्मत में के लिख्या है, वो तो ना तो हम जाणते अर ना तू जाणती, भगवान नै ही बेरा है। ठीक सै, जाओ, इब अपणा अपणा काम कर ल्यो। बेटा कृष्ण, एक बात कहूँ जै मानै तो? माँ, मैं तो तेरी सदा ही मानता आया सूं, बता। देख, पूनम के पीहर में बात कर ले। जो टेम गुजर गया, उसनै तो हम उल्टा नहीं ल्या सकते, ना उसनै सही कर सकते। जो होणी थी, वा तो हो ही गई। फिर माँ, तू कहणा के चाहवै सै, वा बात तो बता। मैं न्यू कहूँ थी बेटा, कि इसके बाबू तै बात करके ना, अर इस पूनम का आड़ै किसे नै लत्ता उढ़ा द्यां। पहाड़ मान जिंदगी है, क्यूकर कटेगी? बहुत टेम पड़्या आगै। माँ, जब्बै तो कह्या करैं, बड्डा स्याणा घर में हो ना, तो वो समझदारी की बात करै। ईब बताई तन्नै या बात, मैं इसके बाबू तै बात करूंगा माँ। ठीक सै। देख्या माँ? के बेटी? ये सारे तो इसके हिमायती बण गए। अर आपां दोनों तो नू साबित कर दिए जणो मुजरिम आं। ठीक कहवै सै बेटी, इसके पीछे जो विधवा नाम जुड़ रह्या है ना, यो इसके बड़ा काम आ रह्या सै। हाँ माँ, इस्से वजह तै या लोगां नै बिचारी दिखै है अर सब इसकी मेर में खड़े हो जा हैं। कोई ना बेटी, न्यू समझ ले, आज इसका टेम था, काल नै म्हारा, अर टेम नै फिरते आणी बार ना लाग्या करै, फेर अपणा ही आणा सै। कोई ना माँ, आजा रोटी खा ले, तेरी गेल्यां मैं भी खा लूंगी। के रोटी खा लूं बेटा, अणनै तो सारो मूड ए खराब कर दियो। माँ, इनके चक्करां में आकर रोटी थोड़ी छोड़ी जावै है। न्यू तो ठीक कह सै बेटी, चाल। आजा। संदीप। हाँ भाभी। उरै आइए एक बै। आया भाभी। हाँ भाभी, किमे काम था के? वो संदीप, काम तो किम्मे ना था, बस कुछ बात करनी थी तेरे ते। हाँ बता भाभी, के बात करनी थी? संदीप, तू वे दिन भूल्या तो ना होगा, जब ब्याह तै पहले अपणी बात होया करती? छोड़ भाभी, इब उन बातां का के फायदा? जो बीत गया, सो बीत गया। उन दिनां की वजह तै तन्नै भी नफरत झेलनी पड़ रही है अर मन्नै भी। क्यों भाभी, इसा के हो गया? संदीप, मेरी सासू अर देवराणी नै इब भी नू लागै है कि अपणे बीच में कुछ चाल रह्या है। पर भाभी, अपणे बीच में तो इसा कुछ ना है। संदीप, इस बात का तो तन्नै अर मन्नै बेरा है, बाकी दुनिया की जो सोच सै, वे तो उसा ही सोचेंगे। भाभी, लोगां की सोच अपणे कंट्रोल में थोड़ी ना है। दुनिया का आपां कुछ ना कर सकते। जब उस दिन तू मन्ने बाइक तै घर छोड़ के गया था, उस दिन मेरी सासू और देवरानी ने घर में हल्ला कर दिया। वे न्यू बोली अक मैं तेरी गेल्या गुलछर्रे उड़ाती फिरूँ हूँ, मेरी गेल्या मार पिटाई भी करी है उनने। अच्छा भाभी। खामखा तेरे तै और अच्छी भुंडी कही। कई बोल तो इसे बोले हैं कि मैं अपनी जुबान तै बोल भी ना सकूँ। इब इसमें मेरी के गलती है भाभी? बता, मैं के कर सकूँ हूँ? मैं न्यू कहूँ हूँ संदीप कि तू मेरी सासू और देवरानी तै थोड़ा टल के ही चाल्या कर, वे तन्ने फूटी आंख भी देख कर राजी कोन्या। ठीक सै भाभी, मन्ने ना बेरा था इस बात का, आगे तै ध्यान रखूंगा। भाई अनूप, यो देख के चाल रहा है। हाँ रे, क्यों, के हो रहा है? भाई, लोग ठीक ए कह हैं, पक्का इनके बीच में कुछ ना कुछ चाल ए रहा है। तू न्यू कर, इनका सबूत ले, वीडियो बना, वायरल करांगे। बस संदीप, मैं तो न्यू कहूँ थी कि अपना ध्यान रख्या कर। जिसा राख्या जाए उसा तो राख ए लेऊँ भाभी। तो फिर लिया कोई अपना ध्यान रखण आली? मेरे नसीब में कित है। इसी बात ना है, बेमाता ने कोई ना कोई तो तेरी खातर भी बनाई होगी। बेरा ना भाभी, मेरे आली जिंदा भी है अक नी पट ली। बस संदीप, न्यू ना बोल्या करे, अपनी किस्मत ने इतना ना कोस्या करते। के करूँ भाभी, फ्रस्ट्रेशन में निकल जा है। अरे यो मिल गया वायरल होने वाला शॉट, ये फेमस हो जाएंगे और अपनी अटेली वाइन्स आली आईडी चाल जाएगी। हाँ भाई, इब इनकी खैर नहीं। न्यू कर, चाल, इब अपना हो गया काम। चल। बाकी या बात बहुत अजीब है संदीप, तू इतना सूधा शरीफ बालक है, बढ़िया काम धंधा कर रहा, बहुत अच्छा घर बार रहा, फिर भी तेरा किते रिश्ता ना हो रहा। बस भाभी, कई बार नसीब के लेख इसे हो जाए हैं, कुछ समझ में ही ना आता के हो रहा है। कोई ना, उस ऊपर वाले पे भरोसा रख, सब ठीक हो जाएगा। ठीक है भाभी, इब चालूँ हूँ मैं। ठीक सै। भाई, या वीडियो बना तो ली, इसका करना के है? या पहुँचाणी सै उनका घर का धोरे। वायरल कर दे, हाँ, आपे पहुँच जाएगी उनका घर का धोरे। एक काम नहीं हो जा? के? आपां या वीडियो उनका घर कां ने दिखावां our new दिखावां कि आपां तो उनके शुभचिंतक सां, इस करके या वीडियो थारे ते ही दिखाई सै। थारी इज्जत राख दी हमने, और किसे ते गाम में या वीडियो ना दिखाई। भाई, आपां उसके घरां किस तरह जावां? आपां ने तो उस विधवा गैल छेड़छाड़ करी थी, तो उसने घरां भी बताई होगी अपने बारे में। बात तो तेरी भी ठीक सै, फिर के करां? आपां ने के मतलब उनकी इज्जत बेइज्जती तै? आपां इस वीडियो ने अपनी आईडी पे पोस्ट कर दें, हाँ, गांव वाले आपे पहुंचा देंगे उसके घर के धोरे। चल ठीक सै, कर दे। ले, मेरे लिए पे भी गेरूंगा मैं। बाबू। हाँ। बाबू, गलत काम हो गया अपने गेल्या तो। के हो गया बेटा? देख या वीडियो, इसमें संदीप अर पूनम सै। अरे हाँ, सै तो संदीप अर अपणे बहू, पर इसमें इसा तो किमे गलत ना सै जो आपां गलत कह सकां। बाबू, या वीडियो सारे गाम घुमाण में घूम के सारी दुनिया ने देख ली होगी, जब मेरे धोरै आई है। लोगां ने यो मतलब ना है वीडियो में के सै के ना, वीडियो सै तो किमे न किमे गलत सै। तेरे धोरै किसने भेजी है वीडियो? बाबू, वे अनूप अर अमित ना है, उनने गेर राखी है सोशल मीडिया पे। कोई ना, एक बार संदीप अर पूनम तै बात करके देखांगे, वे के कहें सैं। बाबू, इब गाम में के मुंह लेके जावांगे? बेटा, खुद ए सोच सोच के अपने आप ने गलत साबित मत करे। खुद ए गलत हो जाएगा तो फिर दुनिया ने के जवाब देगा? अपने आप ने मजबूत राख। ठीक सै बाबू। चल। यो के कांड रच दिया इस पूनम की बच्ची ने? माँ तै दिखाऊंगी। माँ, माँ, ये किस तरह रुक्कम रुक्का हो रही सै? के बिजली पड़गी? माँ, आज तो न्यू समझ ले बिजली पड़गी। तो किमे होया भी होगा। यो देख। कौन है ये? माँ, तन्ने भी दिखणा कम हो गया के? या अपणी पूनम और संदीप सै। हे, ये कित जा रहे सै? माँ, जा किते ना रहे, अपणा घेर में खड़े सै। अर देख, पूनम क्यूकर इसका मुंह कै हाथ लगावे सै, किसी ने इनकी वीडियो बणा दी। देख ले इसका काम, पाछे इसकी साइड लेण आले भी इकट्ठा होके आ जा सै। ईब कित है? माँ, इसने तो अपणे सारे गाम में बेइज्जती करवा दी। ईब ये इस घर में रहण के लायक ना है, काढ दो इसने घर तै बाहर। तू ठीक कहवै सै बेटी, पर इसका भाई माती इसने काढण भी दी, फेर की सपोर्ट में झंडा लेके खड़्या हो ज्यांगा। माँ, इब तो अपणे धोरै सबूत सै, इब थोड़ी कुछ कर सके हैं वे। कोई नै, आ जाण दे आज उस निर्भाग रांड नै, उसकी खैर ना सै। अर वा सै कित इब? माँ, घरां तो कोनी, के बेरा कित सै? कोई ना बेटी, तू एक डंडे कै तेल लगा के धर ले, डंडे तै उसको मांडली हो जागो आज। फेर माँ, वा बुढ़िया भी घरां ए सै, उसने फेर छुटा लेगी। कोई ना बेटी, उसने छुटावणी को भी रमांडली हो जागो आज, चाहे फेर कोई हो। एक काम कर, उस बुढ़िया ने भी इसका कांड दिखा के आ। ठीक सै माँ, दिखा के आऊँ हूँ। बुढ़िया। हाय, दादी नहीं कह सकदी तू? क्यों बुढ़िया कह दिया तो के गलत है? थारी तो दोनों सासू बहुआं की जबान टूट रही है। नेक सर तो थम किसे ने बोलो ही कोनी। एक वा पूनम भी सै, सारी हाण दादी, दादी, दादी कर दे, मुंह सूखे उसका। इतनी सूधी अर शरीफ बहू सै वा। तेरी उस सूधी अर शरीफ बहू के कारनामे दिखाण खातर आई हूँ मैं। के कारनामे हैं? ले, देख। के है यो? बुढ़िया, इब तेरी लाडली बहू का तन्ने कांड भी ना दिखता के? देख ध्यान तै, संदीप गेल्या घेर में गुलछर्रे उड़ाण लाग रही है। ए बहू, घणी बकवास तो करे ना तू, इस तरह पूनम का कोई इल्जाम नहीं लगा सकती। देख ले नै, तेरी आंख्यां के सामने है, मैं कोई अपणे धोरै तै थोड़ी बणा के बोलूं हूँ। तो इसमें इसा गलत के सै? दोनों अपणे बाळक सैं, अपणे बाळक आपस में बात भी नहीं कर सकते के? बात तो कर सके हैं, पर नू हाथ लगा लगा के बात करना जरूरी है के? ए बहू, तू रहण दे, घणी बकवास ना करे। मन्नै पूनम पे पूरा भरोसा सै। हाँ, उसकी गलती तो थमने दिखती ना, अर जे दिखाऊं तो थारी आंख्यां पे पर्दा पड़ जा है। ए बहू, फालतू बकवास तो करे ना। मैं पूनम नै तेरे तै घणी अर तेरे तै पहले की जाणू हूँ। वा इसा कोई गलत काम ना कर सकदी। आई समझ में? तू चली जा, ना यो डोगा दिखे है, पिंडियां पै इसा मारूंगी खैंच के नै। बुढ़िया, यो डोगा जिस तै दिखाणा चाहिए, उस तै दिखा। मैं थारे घर की इज्जत माटी में मिलाती ना हांडूं। ए, तू जा नै। हे भगवान, मेरी पूनम पे कोई जाणे अनजाणे में गलती ना हो जाए, ध्यान रखिए उसका। उसका तो आगे ही करम माड़ा है। जय श्री राम। हाय माँ, मर गई। बदचलन, कुलछणी, के करके छोड़ेगी? माँ, के है? मारना है तो नू ही मार लिया करो, कम से कम इसे बोल तो ना बोल्या करो। इब भी के कसर छोड़ी सै ना, सारा गाम तेरे के ऊपर थू थू करण लाग रहा सै, हम ही तन्ने इस गेट तै बाहर जाण जोगे ना छोड़े। माँ, के बकवास करण लाग रही हो? मन्ने इसा तो कुछ ना करया है। अच्छा, इब भी ना माने? चल, चल, तन्ने तेरा कांड दिखाऊं। माँ, छोड़ दे, दर्द होण लाग रहा है। तमन्ना, ए तमन्ना बेटी, एक बार बाहर आइए, तेरा फोन लेके नै। माँ, या बदचलन घरां आ ली के? बेटी, इसने इसका कांड दिखा दे। ले देख, अपणी आंख्यां ने खोल के देख। या वीडियो किसने बनाई? हमने ना बेरा किसने बनाई, पर जिसने भी बनाई है, बहुत बढ़िया बनाई है। इब सबने बेरा लाग जाएगा, तू कितनी सूधी है। बेटी, सूधी छिपकली घणा मच्छर खाया करे। अरे या छिपकली ना रह रही, पूरा मगरमच्छ हो रही है। हाँ, तो फिर मैंने इसा के गलत कर दिया इसमें कि तुम मन्ने जीते मारण ने हो रहे हो? तने गलत भी ना करया। ध्यान तै देख, क्यूकर उसका हाथ लगा लगा के बात करे है तू। तमन्ना, थोड़ा सोच तो लिया करो बोलण ते पहला। खुद एक औरत होके दूसरी औरत की इज्जत उछालो, अच्छी बात है के या? देख ले इसकी हिम्मत, इतना कांड करया पाछे तो लोग जीभ काट लें, और या चुप होण का नाम ना ले रही। माँ, हमने कुछ गलत ना करया, मैंने तो बस संदीप तै कुछ बात करी थी। अच्छा, इसी थारी कौन सी बात थी वै जो तम लुकमा लुकमा करो थे? माँ, या बोलण तै चुप ना हो, सांझ तक सफाई दिए जाओगी। ले ले इसने गोड़ियां तले। बेटी, तू ठीक कह सै, न्यू ना मानना या। माँ ना। तमन्ना। माँ। रुको, क्यों मारण लाग रही सै? स्याणा, आज मत रोकै, थमने ना बेरा, सारे गाम में इसने थू थू करवा राखी सै। मन्ने सारा बेरा सै, वो फोन वाली वीडियो की बात करती होगी तू। हाँ, थमने देख ली? हाँ, देख ली माँ। फिर क्यों इसकी साइड ले हो? हम किसे की साइड ना ले रहे, रुको थम। फिर थम देखो, इब थमने के करना है? करना के सै? धक्के मारो और घर तै बाहर करो इसने। रुक ए बढ़िया। बेटी पूनम, तू बता सच्चाई के सै? बाबू, थमने वीडियो में इसा कुछ लाग्या जो गलत हो? मैं और संदीप तो बस कुछ बात करण लाग रहे थे और किसे ने वीडियो बना ली। भाभी, कोई बात सै तो इब्बे बता दे। ना देवर, इस तै अलग और कुछ बात ना है। रहण दे तू, हजार बार फंस ली और हर बार म्याऊं सूं मुंह बना के बच जा सै। जब मेरी चालै ना तो एक मिनट भी इस घर ने ना रहण दूं तने। डट जा तू, और भी किसे की सुन लिया करे, अपनी अपनी कहण पर लागी रह सै। इब और के रह गया कहण ने सुणन ने? रहण दे, तम बिना बात का बतंगड़ मत बनाया करो। थम इसे बात में लागी रहो सो, अक इसकी कोई बात थी और हम उसका बतंगड़ बना दिया। तो इसके कारनामे देख, इसके आगे दीवा ला के इसकी धोक मारां के? माँ, इसा कुछ ना है, सब ठीक सै। अर ना वीडियो में इसा किमे गलत है। थमने बड़ा बेरा, जो वीडियो में ना आया, उसका किसने बेरा सै, के है अर के ना? बस चुप करो, बहुत सुन ली थारी। अर भाभी ने इसा कुछ गलत ना करया, इब इस बात पर माटी गेरो अर भूल जाओ। देवर, मैं क्यूकर भूलूं? ये तीसरे दिन मेरी देही तोड़्या राखै है, उसका के? भाभी, छोड़ इब इस बात ने। माँ, तमन्ना, आज के बाद भाभी ने थम कुछ नहीं कहोगी। जै थमने किमे गलत लाग्या ना, तो मेरे तै अर बाबू तै बात करोगी, बता दी सै। देवर, ये बात तो कई बार हो ली, पर ये के मान्नै है? ए बेटी, आगे तो इसा कुछ ना होगा, इस बात की मैं गारंटी ल्यूं सूं। अर जे इसा कुछ होया ना, तो उस बात का समाधान भी होगा। तन्ने इसे दिन देखने ना मिलेंगे। अर जाओ, कर ल्यो अपना काम। ठीक सै बाबू। जा, क्यों खड़ी सै बे, कर ल्यो अपना अपना काम। बेटा कृष्ण, न्यू घर में रोज की रोज कलेश कद ताईं रहेगा? तो माँ, के करूँ? ये देख, एक तो वा विधवा, और फिर ऊपर तै उसके ऊपर लांछन और लागते रहो है किमे न किमे। माँ, ये दोनों चौधर में पा राखे सै, और ऊपर तै इन्हें कोई न कोई बहाना चाहिए उनकी पिटाई करण खातर। अच्छा बेटा, तू न्यू बता, पूनम के बाबू तै बात करी थी के? हाँ माँ, बात तो उनके कानां में घाल दी थी। बेटा, मेरा तो मानना यो है, या तो पूनम ने किसे का लत्ता उढ़ा देना चाहिए, और ना किते न किते और ब्याह कर दे इसका। माँ, मन्ने तो उसके पीहर फोन कर दिया उसके बाबू धोरै, इब उसका बाबू जाणे के फैसला लेगा। छोटी सी उम्र में विधवा होगी, इब बालक ना चिलक, कोई गोदी ना आंगली, क्यूकर जिंदगी काटेगी? किसे न किसे का लत्ता तो उढ़ाना ही पड़ेगा बेटा। माँ, समझूं सूं मैं सारी बात, थोड़े दिन और रुक जा, इतने इनके घर का भी जवाब आ ले देगा के मैं। ठीक सै बेटा, मालिक सच्चा सही करेगा। माँ, ले रोटी खा ले। बेटी, न्यू के रोटी गले तै उतरे हैं? के हो गया माँ? जै तू न्यू चाहवै सै ना अक मैं ये रोटी खा ल्यूं, तो तन्नै मेरी गेल्यां एक काम करणा पड़ेगा। के काम करना है बताओ? आज वा कलमुही कुलछणी इस घर तै काढणी सै। चाल मेरी गेल्यां। चाल माँ, बाट किसकी देखे है फिर? तेरी गेल्यां ही हूँ मैं। चाल। चल, तेरा ही भी इस घर में दिन पूरा हो लिया। माँ! के माँ माँ की रट लगा रखी है, चल ने। के है? कित लेके जाओ मन्ने? तन्ने तेरी असली जगह दिखाऊं, चल। माँ, छोड़ दे मन्ने। तेरा ही भी इस घर में एक मिनट भी रहना ना बने। माँ। चल, लिकड़ इब इस घर तै। माँ, मैं कित जाऊंगी? हमने ना बेरा, कित्ते भी जा और कित्ते भी गोबर खा। माँ, रहम करो मेरे पे, क्यों मन्ने जिंदे जी मारण लाग रहे हो थम? जा ने तू, आज के बाद किम्मे ना लागती म्हारी। म्हारे लेखे चाहे डूब के मर, चाहे फांसी का फंदा लगा के मर, हमने तेरे ते कोई मतलब ना है। चल माँ। माँ, माँ, तमन्ना, माँ खोल दो, कित जाऊंगी मैं? माँ। बेटी, इब एक रोटी फालतू खाई जागी। ठीक सै माँ, तू छिक के खा। न्यू करिए, एक गिलास लासी को और भर लाइए। भर ल्याऊंगी माँ। हे भगवान, न्यू कह्या करै, जिसका कोई ना होता, उसका भगवान होया करै। पर मन्नै इसा लागै है, मेरे नाम का तो भगवान भी ना है। कित जाऊंगी मैं, कोई ठिकाणा ना है के मेरा। मेरी जिंदगी कोई जिंदगी ना है भगवान। माँ बाबू, मन्नै माफ करियो, मैं आज अपनी जीवन लीला खत्म करूँ हूँ। भाभी, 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 पागल हो ली के तू? के करण लाग रही है यो? छोड़ दे मन्नै संदीप, मर जाण दे। मेरा जीणा कोई जीणा ना है, परेशान हो ली मैं। हेलो, के चाल रह्या है उरै? साहब, कुछ ना। साहब, या मेरी भाभी है, या इसकी सासू और इसकी देवराणी के दुखां तै तंग होकै आत्महत्या करण चाली थी। वो तो शुक्र सै मैं टेम पै आ गया अर मन्नै बचा लिया। देखो जी, कानून की नजर में आत्महत्या करना भी गुनाह है। इसा कदम माणस नै कदे नहीं ठाणा चाहिए। जनक बेटा, एक बार बाइक रोकिए। बाबू, या तो भाभी पूनम अर संदीप लागै हैं। अरे पुलिस भी सै आड़ै तो। चल बाबू, चाल के देखांगे। साहब, गलती होगी, जा करके यो कदम ठा लियो। ना, इसा कदम कदे नहीं ठाणा चाहिए। हाय बहू, तू आड़ै? या थारी बहू है? हाँ साहब, मेरा बड्डा बेटा की बहू सै या, अर मेरा बड्डा बेटा नै गुजरे एक साल हो गया। हाँ साहब, भाभी है मेरी। फिर थम इसका ध्यान नहीं राख सकते के? या सुसाइड करण चाली थी, वो तो भला हो इसका जो इसने टेम पै आके इसकी जान बचा ली। क्यों भाभी, तन्नै इतनी माड़ी क्यों सोची? देवर, मैं और के करती? आज माँ और तमन्ना नै मिलके मैं घर तै काढ दी। न्यू रोज घुट घुट के मरण तै अच्छा है माणस एक बार मर जा। अच्छा है, वे कोनी सुधरै। 100 बै समझा ली, पर एक भी कोनी मानै वे। कोई ना, मैं देखूं चाल के, फिर सब सुधर जाएंगी। साहब, इनकी सासू बहुआं की थोड़ी बणै कोनी, इस बात पे झगड़ा हो जा सै, और तो इसी कोई बात कोनी साहब। कोई ना, घरां चालो, उड़ै जाके बेरा लागेगा सारा मामला। चलो साहब। ठीक सै साहब, चलो। हाँ, फिर करोगे पूनम पर अत्याचार? बताओ। ना साहब, कदे भी ना करां अत्याचार। ना इंस्पेक्टर साहब ना, म्हारे पै गलती होगी, हमनै माफ कर द्यो। माफी मांगणी सै नै, तो बहू धोरै मांगो, जिसकी जिंदगी थमनै नरक बणा राखी थी। पूनम बेटी, हमनै माफ कर दे। हाँ पूनम, हमनै माफ कर दे। आग्गै तै तेरे पै कोई काम ना करवावां, कोई अत्याचार ना करां। माफ तो इसनै उस्से दिन कर दिए थे, जब थारे खिलाफ रिपोर्ट लिखवाण तै मना कर दी थी। देख्या माँ, जै या चाहवै ना, तो थमनै जेळ के भी खवा सकै थी, पर इसनै इसा काम ना करया। इब बताओ, मैं पूनम की मेर लिया कर दी, गलत थी, ठीक है? माँ, घर में बड्डा स्याणा माणस होगा, तो वो स्याणी बात बतावैगा। धन्यवाद करना है तो इस भाई का करो, जिसने पूनम की जान बचाई है। इंस्पेक्टर साहब, इस छोरा की तो के बात करां, यो तो घणा काबिल छोरा सै, इसने म्हारे 100 काम साध राखे सैं। बेटा, इब वा खुशखबरी और बता दे, जो सवेरे मेरे तै बता के गया था। हाँ, एक खुशखबरी और सै। वा के है स्याणा? आज तड़के ही पूनम के पीहर तै फोन आया था अर इसके बाबू तै बात हुई थी। वो न्यू कह था पूनम का संदीप गैल रिश्ता करांगे। अच्छा बाबू। हाँ बेटा, आखिर पूनम के बाबू नै अपणी गलती सुधार ली। अर पूनम नै भी सहारा हो जाएगा माँ। ऊँ भी लुगाई की जिंदगी मर्द बिना अधूरी रह सै। बेटा संदीप, तू तो खुश सै ना? हाँ ताऊ। हाँ बेटी पूनम, तू भी खुश सै ना? हाँ दादी, मैं भी खुश हूँ। पूनम, तन्नै नई जिंदगी मुबारक हो। बेटी, आज तक जो होयो वो होयो। तू लुगाई बेशक संदीप की बणैगी, पर बहू, बहू म्हारी ही रहैगी। हाँ माँ, बिल्कुल। ओ, काढो रे उस विधवा नै बाहर। हम उसनै अपणा लत्ता देण आए हां। हाँ, आ जाओ, सही टाइम पै आया हो आज। साहब, इनका सही इलाज बांधो, इनका सारा गाम परेशान है। अर भाभी गेल्या बदतमीजी इननै करी थी, अर जो वीडियो वायरल करी थी ना, वा इननै करी थी साहब। अच्छा, आ जाओ, जेल में दो ही बैरक खाली हैं, थारी बाट देखें हैं। चलो। अमित, आपां सही जगह तो आए सां ना? मैं पहुंचाऊंगा सही जगह थमनै। सलाम, सलाम साहब। साहब, माफ कर दो, गलती तै आ गए इस घर में। अरे साहब, मैंने तो वा गलती भी ना करी, मैं तो इसकी गेल्या आया था। कोई ना, जब इसकी गेल्या उरा तक आ गया तो जेल में भी चाल। चल। साहब, माफ कर दो। साहब, गलती होगी साहब। हाँ, कोई ना, गलती दिखाऊंगा जेल में। साहब, छोड़ दो। साहब, एक बार माफ कर दो, गलती हो गई, आगे तै कदे ना करां साहब। कोई ना, माफ करां। सब कुछ बढ़िया हो गया, इब थम सारे राजी रहियो। अर बेटा संदीप, तू अपणे ब्याह की तैयारी कर इब। ठीक है ताऊ। बेटी पूनम, हमने जो जख्म दिए थे, उन पर मरहम लगाण का टेम आ गया इब।